गावो तारी स सुनता नहीं लोग इनो हमरा खुद गाड़ी याद देखे आ एगो पहले को पलगारी होत रहे कि राम जी से पूछे जनकपुर के नारी बता दा बबुआ लोग देला काहे गाड़ी लेकिन गाड़ी गाड़ी में भात होता ओ सही आजकल ब्यास लोग गरियावता एगो पर्दा ढाप के हां जी आई गोरियावेले पर्दा में माइको में कुछ और बोलिहन ब्यास जी हटा के पूरा हटा के ना पूरा कुर्सिया में करले कुर्सिया में मैंने अब तक हम असली बोलनी हां ना ना हम कुछ कहनी हां बोलनी हां हारमोनियम के नीचे पूरा करले देखिए हमार कहानी भर रही मृत्यु उत्पत्ति ये मृत्यु की कब उत्पत्ति भई अच्छा राउर पैसा निर्मला के पैसा अभियंता लेके ना भागोस अभियंता के पैसा कोई लेके ना भागे किदो होशियार है यार 21,000 रुपया हमार लेके भागल बनी आ उस सटाई है अनिकेत लिखले रहले पैसा कैसे कहिए देबो हो ओए देखी आ 21,000 रुपया ना देबो त पूरा चिला चिला के हल्ला करब कि अनिकेत लहले बारो अरे साला पैसा से तो लाने की कीमत है अरे वही तो मर्दों का पहचान ये बकचोद ब्यास में रही के तू बकचोदई करता रह तारा ई नहीं के बुझा कि शरीर में कुछ वैसा नियंत्रण बा के ना रही त तार कोनो कीमत नहीं खे बताइए जब तू बात कहल हो 500 रुपया के जो नोट बा ओइ में हौतार ना हो रुपया कोनो भइलू बा ना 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 बुझाई जे जाली नोट ह जूता सब तारा के खड़ा करा दिहल जा तारे को सामानवा खींच लिहल जा तार कोनो कीमत नहीं खे ना लगबा तू लखन लगब बिना जगह तो आज के बाद लाज होई तो इस शब्द मुंह से निकली है उसी का कीमत है भोजन लिट्टी खाए लगवा पीछे से खाए बाबू बेरा पा आज के बाद सही कहियो मत ना दिखा दी फोटो ना ना इधर अभी सब ना होई चली से कोन बात देखे पूरा कैसे कहे के बा सुनावता नी एगो आरे जतवा पूरनवा के आरे जतवा पूरनवा के बतिया बखन सुनावता नी सच्चू के बात हो वो बेरा ये धरती पर आवे वो मरबे ना करे खाली अवतार अब मान ली कि कोनो चीज के उत्पादन ज्यादा होई और खत्म ना होई तो जाई कहां ओ सही जे आवे जेकर जन्म होखे उ मोरे होइले ना इतना लोग बढ़िया गई रहे वो बढ़िया से धरती भार ना सहली गाय के रूप धके और सारा लोग जाके हाथ जोड़ के ब्रह्मा जी के लगे और जाके निहोरा करता कैसे कहता अरे रोवेली धरतिया धोई के आरे कोई रूपवा तो ना हो कि वही
संगत से गुड़ हो तू है, संगत से गुड़ जाए, संगत से गुड़ हो तू है, संगत से गुड़ जाए, बास फास मिश्री एक के साथ बिका। कबीर साहब के चौपाई हो। देखिए रघुआ इतना विद्वान होकर देखिए का शिक्षा देते हैं। सारा देवी देवता जाके रोआ का हाथ जोड़ के ब्रह्मा जी के लगे रोगली धरती अधर वही रूपवा तनवा हो कि वही तनवा हो कि वही तनवा। आई हमरा संतोष भैया के तरफ से हजारों हजार का आशीर्वाद आई। ए प्रसन्न पर खुश होके भैया हमार कहले बानी भगवान से निहोरा बा कि हे भगवान ए परिवार में कोबो अमंगल ना होखे, मंगल हरदम होत रहे। ए बेआजी हां जी बेआजी एगो एहू लोग संग होता भइल रहे। वो कहत रहे कि लंगड़ा सरवा आइल होई या बाउर ना बोलले होई, ई होइए नहीं कर सकत। ये संग तार भइल बा सरवा पंचल वाला तमाई कैली घोरबा रखना हो कि वही धनवाना। ऐसे जब हाथ जोड़ के जाके ब्रह्मा जी के लगे आ धरती रोता रे, सारा देवता लग रोता कि ब्रह्मा जी कोनो उपाय करी। ब्रह्मा जी जब जोर से बोलतनी आवाज में बंद हो जाता। ए भैया साउंड बढ़ाओ मेन माइक में। बढ़ावा भाई बढ़ावा साउंड। बाबू एके बढ़ा के रखो, उठाओ और बढ़ावा मर दे कौन तारा घर से देवे के बा। इतना बॉक्स लगावले बड़ा तू। इतना बात जब कहले वालो ब्रह्मा जी से, ब्रह्मा जी एकदम वहां के आंख लाल हो गई बा गुस्सा से। आकाश में तकले बानी, आकाश से एगो ज्वाला बन के एगो लड़की गिरते गिरल बानी। भाव में आवो साल स्वेटर पहन ला। हम के हैं? तू हमार बेटी हो। ई बात ब्रह्मा जी कहता नहीं। हम ब्रह्मा जी हैं आ तू हमार बेटी हो। तुहर नाम हम मृत्यु आ तहरा जवन हम कहे तुम तरा करे के बा। हमार काम का बा? तहर काम हे बा कि लोग के मुआवे के बा। ई काम हमरा से ना होई। ये काम तहरा से ना होई। हमरा के लोग का कही? जौना काम खती तरह के बोलौनी है काम ना करबो भाग। ब्रह्मा जी घेट में हाथ लगा के गुस्सा में आकर के भाग गई जैसे। यहाँ तक कहानी सीरियल चलती है, सीरियल बाय सीरियल से। जब तू हम काम ना करबे तो ए जो रहबे काहे खाती। इतना बात पर रोते मृत्यु चल गली कहा हिमालय पर्वत पर जाके वो आसन लगा के बैठ गई, ध्यान में बैठ गई। कैसे कहतरी ऐसे कहतरी पिताजी रोवा तरीका तरी पिताजी सुनी कि हमारा अरे होई ना पिताजी
पिताजी हमरा से इतन गलती काम ना होई ना पापा बिना रे गलतिया बिना रे गलतिया आई जनार्दन यादव जी हजारों हजार का आशीर्वाद दिले बनी भगवान से शुभकामना के प्रतीक्षा रही एक एक गाना बजाना कह जला कि जोन गाना जाके दिल में लागे मृत्यु रोवा तारी कह तारी पिताजी हमरा से हुई ना हमरा से हुई ना हमरा से हुई ना ये पिताजी पिताजी सब गलती काम हमारा से ना होई ऐसे अगर हम गलती करब बिना गलती के केहू के मारब हम केहू के जान मारब लोग हमके अकलन की कही लाछन लगाई पिताजी आई बिंदा लाल यादव जी हजारों हजार का आशीर्वाद दिले बनी भगवान से शुभकामना प्रतीक्षा रही कह तारी पिताजी हमारा से होई ना अरे गलती काममा धरती पर लाग जाई झूठे अगर बिना गलती के केहू के हमारा तनी त लाछन लागी पाप लग जाई पाप लागी लोग पापिन कही हमरा के हमरा 1500 हो गइल बा हमको कलंक लग जाई ऐसे कि पिताजी हम ना करबे काम झूठे के लछाना झूठ के लछाना झूठ के लछाना वाले पिताजी लागी घर ही आराम कर तरकाई धरा ना कर के सुरेश राम जी के धर्म पत्नी जी की तरफ से माने ये है मेरा दोस्तों की ये देखे के मिलल बा एक 10 लाख हम समझता नहीं चाची हां जी हमके दर्शन हो गए बहुत खुश बानी हमरा और सुहाग बन रहे नाती पोता बन रहे तय अभी बार ले हिल जा हो नाइल बात मुंह में मुत दा मुतवाल आधर चुत कर दाव कौन है रे भोसड़ी वाला ऊ ऐसे कहे के बाद घाट हो जाके हिमालय पर्वत पर आसन लगा ले अपना ध्यान में बैठ गईली हाँ हम देखत बानी सुननु सुनना हम 5000 दिले अब 50000 एडवांस दले बनी अब तू बताव का कह चाहता एकरा के तारे अपना साकार ना करियो ने भंता जी तू अपन काम करो लगी ना दी हम देहले बानी आ दे पान लगला तर गाड़िए फटे हम पागल बनी उस सरवा को अगिए रे गला लगते पहले जा तरमाई का करियो नहीं है पागल बनी तो तेरा बहन का करियो नहीं है अजीत में गाड़ मारा तबे ने आ गइले चली हो केहू बाकी ना बोले ए लोग बोले मना करे केहू बाकी ना बोला अधिक कोई करता लो इस बड़ा से वो लोग बड़ी बोलल जाता दोनों ही होई कि ना मजाक करता लोगी बा केहू डाटे वाला के लेके उठा के लागल जब खींचे यही जब पटक पटक ओबे शिष्टाचार मारो लो बाबू लगा मारी ना दीजर जीता लोग कर लेंगे बारी आई तो बोली हो अपना फूफा लगा फोन लगावले बड़े लोग हो जैसे
जी नहीं, कहीं से नहीं होगा, नहीं होनी चाहिए। बहुत बढ़िया, चलिए वो अच्छा हुआ, बहुत बढ़िया। आप बहुत सुंदर। भजन भाव गा रहे हैं, बीच में बोल बोल के डिस्टर्ब कर रहे हैं। ना चियर तलो अच्छी यार हंसक बात हंस जब तार आओ तबारी तो महाराज जाग मृत्यु छोड़ी मझुआ का बगल बड़े ना भुलाई, ना भुलाई। अजा को जा आसन लगा के बैठल बाड़ी, कैसे करे लगली? आ वजह से जब वापस आइल बाड़ी जब वजह से जब आवत तरी काहे रोवत तरू? काहे रोता इतना बात जब कहले बड़ी रोवत तरी, ब्रह्मा जी का कहले बन के आंसू उनकर हाथ में रोक ले बानी, आ रोक के आगे बढ़ो, आगे बढ़ो, आ रोक के आ जब उन्हें से वापस जब उनके पूरा भइल बा, जब वापस आइल बड़ी तो जो आंसू रोकले रहनी कहनी ब्रह्मा जी की सुनो, जौन आंसू बनौले बनी ओकर बीमारी विभिन्न रकम के बनौले बनी, सर्दी जुकाम बुखार हेपेटाइटिस जेम्स स्टूडेंट पुलिया बीमारी एक्सीडेंट एक्सीडेंट माने हार्ट अटैक, आग से जल के मर जाए, पानी में डूब के मर जाए, बनौले बानी। ब्रह्मा जी करके सुनो, सुना तहरा मारे के बा लेकिन तहरा के केहू लाथा ना लगाई, लहाई बीमारी है बना देले बनी, मरी हा तू लोग कही कि मर गए अभियंता काहे दारू पियत पियत किडनी सड़ गई रहल, उनके फेफड़ा में पानी हो गई रहल। देखले बा प्रोग्रामवा कही नु कि अभियंता जी तो स्टेज पर पियत रहले हां, उनका ना पिए के चाहिए, इतना सुंदर हीरा रतन बेचारा निकल गईले, ना कहे के चाहिए, सुधर जाई रहुआ जिए के बा और कुछ ना, लेकिन अपना समाज खातिर जे और भोजपुरिया समाज और प्रोग्राम देखता ओकरा खातिर रहुआ सुधर जाई। ओ या से जब मृत्यु चलल बाड़ी पहले केकरा के मरले बाड़ी, एगो अकंपन राजा रहले, उनकर बेटा रहले हरि, हरी ओ नहा परले नदी में, ओही जी गोह के रूप बना के आ जाके उनका दाब के मुआ दहली, मुआ के चल दहले बाड़ी। बाद में जब लाश उतराइल बा पूरा हल्ला भइल बा कि हरी मर गईले, हरी मर गईले।